بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. السلام عليكم ورحمة الله وبركاته. आज के दर्स का आगाज करो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सिंध हदीस सतिन इम फरमावान छ खैरुकुम मन तअल्लम अल कुरान व अल्लमा यानी तय मन छ बेहतरीन शख्स सु युस पान हेश कुरान ते बे हेशनाई बाकियन खुदा इसकुन लाख लाख शुक्र करा अदा जि खुदा दित बे एक लट तौफीक तहदिस खिदमतस मज युनुक इंशाल्लाह उम्मीद युस जन ओतरुक दर्स ओस इंशाल्लाह तहद खदर आसो वारिया फायदेमंद रूदमुत तो जिमनन करो कत अर्ज यदत जि अगर कुन ति जाय वीडियोस मज आस गलती गसन या ओतरुक दर्सस मज आस कुन जाय गलती गमस या हक गलती गसित तो लकुड़ मकुड़ तालिब इल्म मानित गसे ये गलती दरगुजर करें तो इंशाल्लाह ओतरकिस वीडियोस मज करे अर्ज इंसान कित कन हेक कार्य कुरान बनित यह कित कन हेक कुरान बेहतरीन अंदाजस मज पढ़ित इत कन मे तम दह वने गोडनिक नक्त ओस यह जि इंसान गस गोड पानस मज अख शौक पैदा करन तम पत यह गस पन्ने खतर अख कार्य मुंतखब कर इत कन जन कुर्रा हजरात मिस्र कुर्रा हजरात तमो मज अख कार्य कुरान पन्ने खतर मुंतखब करन तो तमे आय पत तिलावत कर आज करो बे नक्ता अर्ज इंशाल्लाह उम्मीद यम तहद खतर वारिया फायदेमंद तो यम त नक्त अर्ज तहदिस खदमतस मज करान गोड पन्ने खतर तो तहद खतर बायसे तज़क्कुर आसान तो त्रेम नक्त वनो ये इंसान गस पन्ने खतर अख उस्ताद मुंतखब करन कुस उस्ताद यमिस जन ये अत कुरानस मज अख एक्सपीरियंस आस युस जन पान आस यमिस जन पान आस तगान यह तिलावत पारन यमिस जन पान आस तगान तिलावत बेहतरीन अंदाजस मज पारन यमिस जन तजवीदस पे आस नजर यमिस जन कुरानस पे आस नजर मगर वनकस किस माशरस मज वनकस किस दौरस मज वुचो या यथ कशीर मज वुचो जि वनकस अलमिया यह जि वनकस तुम उस्ताद आसान यमन जन प्रैक्टिकल तगान कहें तुमन खाली तगान तजवीदी योत ये जन तजवीद तह जरूरी कुरान प्रैक्टिकल तह जरूरी कुरान तह जरूरी हेचुन अमिस उस्तादस अत सब्जेक्टस मज एक्सपीरियंस तेले हेकि यह सब्जेक्ट पढ़न मसलन बह दिम मिसाल वारिया उस्ताद तीम आसान मसलन स्कूलन मज हायर सेकेंडरी मज कॉलेजन मज उस्ताद आसान यमन जन पानस अख सब्जेक्ट पन्ने खतर मसलन मे उर्दू सब्जेक्ट मे अथ मज सारे एक्सपीरियंस बह फिजिक्स पढ़न बह केमिस्ट्री पढ़न बह बायोलॉजी पढ़न बह तम सब्जेक्ट पढ़न कहें तिकाज मे ये मज एक्सपीरियंस सह उर्दू इथे कन कुरानस मज युस उस्ताद कुरान पढ़ना युस उस्ताद कुरान हेचनाई बाकियन अमिस गस गोड पानस अत मज एक्सपीरियंस अमिस गस पान तगन यह तिलावत बेहतरीन अंदाज मज पर अमिस कुरान तिलावत गस अमिस तगन करें मगर वनकस बे उस्ताद तम वनकस यम जन पान बेहतरीन अंदाज मज तिलावत पारान मगर तजवीद रियायत करान कहें मसलन अड़ उस्ताद या अड़ बच्चे तम यम जन बेहतरीन अंदाज मज तिलावत करान मगर तुमन पई यह मद क्या गई हरकत क्या गई मदलीन क्या गया या मद एवज कलकला इजहार यह क्या गा तिमन पाय आसान कहें यह वनकस अलमिया उस्ताद गस सह आसन यमिस जन अत मज एक्सपीरियंस यमिस जन पान यमिस जन पानस तगान यह तिलावत करें वह यह बच्चे यम सात यह अमिस यह उस्ताद मेलिया सह उस्ताद मेलिया अमिस यमिस जन तजवीदस पे नजर यमिस जन प्रैक्टिकल तगान कुरान पढ़नावन तो अमिस बच्चे हमेशा के लिए अमिस उस्ताद सत रोजुन यीस कालस न यह पन मकसद अचीव कर वह अगर तह यह उस्ताद मेलिया अमिस उस्ताद सनिस वनस पे अमल करें आया यह उस्ताद क्या वनान अत पे अमल करें अगर उस्ताद वनो तह मसलन तुम गस उस्ताद नश पारन हफ्तस मज अख दो छुट्टी आसान मगर यह उस्ताद वनो तह न तो यह आज 2 लट मकतब यानी अगर आज छुट्टी आज तह जरूरी यून बे मकतब या तुम बे कुरान पढ़ने अतत गस यह बच्चे जरूर यून मकतब अगर नी आव यह हेक ब्रोह पकित पन्निस पढ़नस मज कहें यह गस हर कत मान उस्ताद सन्स अगर उस्ताद सन्स कत मान कहें यह हेक ब्रोह पकित कहें उस्ताद सन्स खाली काम यह सह खाली अमिस पढ़नावान यानी सह अमिस योर दिवान तो हमेशा पे बच्चस पानस तान आसान रटन सह कित कन रटे तमिस बच्चे हमेशा के लिए उस्ताद सन्स खदमत करें तो अमिस इज्जत तो एहतराम
کرُن تہٕ اُمید چھِ یِم کہِ نۄقطہٕ کٔرۍ مےٚ عرض تہنٛدِ خٲطرٕ فٲیدٕ منٛد بیٚیہِ چھُ خۄداوند تبارک و تعالیٰ قرآنس منٛز فرماوان بسم اللہ الرحمن الرحیم سورہ مزمل اوزد علیہ ورتل القرآن ترتیلا یعنی زن قرآن چھِ یہِ پٔرِو ترتیٖلس منٛز آیا أسۍ وَنو یہِ ترتیٖل کتھ چھِ أسۍ وَنان قرآنٕکۍ حروٗف قرآنٕکۍ کلمات تہٕ قرآنٕکۍ الفاظ یِم زن چھِ یِم ہسا صحیح اندازس منٛز ادا کرنہِ تہٕ بیٚیہِ گژھِ معنیَس منٛز تدبر تہٕ تفکر گژھُن تہٕ یہِ قاری گژھِ اَمہِ آیہِ یہِ تلاوت پرٕنۍ یہِ ترتیٖلس منٛز گژھِ یہِ اَمہِ آیہِ تلاوت پرٕنۍ زِ یِم زن لوٗکھ بوزن وٲلۍ آسن تِم گژھن اتھ منٛز تدبر تہٕ تفکر کرٕنۍ تہٕ اتھ ترتیٖلس چھِ پتہٕ واریاہ قٕسم اتھ چھِ 3 قٕسم نیران ترتیٖلس چھِ 3 شاخ نیران پتہٕ کُس کُس اکھ گوٚو قراءت تحقیق قراءت تدویر تہٕ قراءت تحدیر یعنی یِم چھِ 3 انشاءاللہ یِم 3 زن چھِ یِم کرو أسۍ بیٚکِس درسس منٛز عرض اُمید چھِ ازُک درس آسہِ تۄہہِ انشاءاللہ سمجھ آمُت اگر تۄہہِ یہِ ازُک ویٖڈیو آسہِ پسنٛد آمُت تہٕ یہِ کٔرۍزیو پننٮ۪ن دوستن سۭتۍ شیر تاکہِ تِم تہِ گژھن یِم قرآن کہِ پیغام نِش آگاہ تاکہِ أسۍ بناوو کشمیٖرس منٛز یہِ اکھ ماحول قرآنُک ییٚمہِ سۭتۍ زن ییٚمہِ ساتہٕ أسۍ اتھ قرآنس تہٕ بیٚیہِ اہلِ بیت اطہار علیہم السلامن ہٕنٛدِس دامنس تھپھ کٔرِتھ روزو انشاءاللہ یُس زن اسہِ مقصد چھُ پنُن تتھ مقصدس منٛز گژھو أسۍ کامیاب مقصد چھُ اسہِ اکُے سُہ گوٚو یہِ زن وٕنکیٚس اگر ظُلم چھُ گژھان کشمیٖرس منٛز یا باقین جاین چھُ ظُلم گژھان انشاءاللہ یہِ ظُلم گژھِ فنا ییٚمہِ ساتہٕ أسۍ اتھ قرآن کِس دامنس تھپھ کرو ییٚمہِ ساتہٕ أسۍ قرآن کِس دامنس تھپھ قرآن کیاہ چھُ ونان قرآن کِس وننس پٮ۪ٹھ کرو أسۍ عمل قرآنی زندگی بناوو أسۍ پنٕنۍ تیٚلے ہٮ۪کو أسۍ پننِس مقصدس منٛز کامیاب گٔژھِتھ انشاءاللہ اُمید چھِ ازُک ویٖڈیو آسہِ تۄہہِ پسنٛد آمُت تہٕ باقین دوستن سۭتۍ تہِ کٔرۍزیو شیر تہٕ لاسٹ ٲخرس پٮ۪ٹھ چھِ خۄدایس یِہوے دُعا زِ خۄدایا اسہِ دِ توفیٖق یہِ قرآن پرنُک تہٕ قرآن سمجھنُک تہٕ بیٚیہِ دِ اسہِ اتھ پٮ۪ٹھ عمل کرنُک کر اسہِ توفیٖق عطا اللهم نور قلوبنا